त्रिपाद थाई निर्जीव होइनो जल भुंजई निर्जीव जीवन नाही जल पिउछु श्रीहरि को लगी निजे निजे क्षय जाए भगवान को लागिले निजे क्षय पड़ौछु एटा जे कहियो 50 टाइम जे कहबो 50 टाइम 50 टाइम दो के पैसा बा नै देबो तोरो बलिया भिकारी पिला नै जे तू गोटे काम करे केन तू 50 टका मते दे ना बाप मु करग करुणे कनक दुर्गा तू ही कनक दुर्गा तू ही कनक दुर्गा तू ही करूछि वंदना तब चरणे मोहि आउ कर तू ही क्षमा दोष मन धारा करिमु करुणा ना किंचिते मोठार आज कंठे मोर विजय कर मानागेश्वरी आज कंठे मोर विजय कर नमो छिपयरे रख गोसा कमरी आउ न कर गोहेला बुडुछि मो भेला नव देई रख मते जय मंगला আজি न काटिबु मोर गला लोमा मंगला आज न काटिबु मोर गला खाऊ फल मूल पिऊ झरणा पानी तोर ग्रामे ग्रामे ठाकुराणी लोमा तारिणी तोर ग्रामे ग्रामे ठाकुराणी अरे रूपटा देखिले तो लागे टका रूपटा देखिले तो लागे टका प्रश्न सुनिले तोहर न लागे नाटिका प्रश्न सुनिले तोहर न लागे नाटिका पचारिबा लोक बाबू भारी सहज पचारिबा लोक बाबू भारी सहज जिए जो जगारे हेले पचारि दब आउ कहिबाटा केते कष्ट मन कुहे जब खाइबा समय अन्न तले जाए पड़ी खाइबा समय अन्न तले जाए पड़ी गाइबा समय पद जाउथिब होड़ी गाइबा समय पद जाउथिब होड़ी गाइबा बेले भूल भाल हेबा गाइबा बेले भूल भाल हेबा ज्ञानी जने हे दोष न धरिब ज्ञानी जने हे दोष न धरिब आज्ञा सबु कथा जेबे समस्त हुअंता हेतु मनुष्यर केबे न हुअंता मृत्यु किए ब्रह्मा किए बृहस्पति नु होई आउ कहार उत्तर किए पारिब कहि
କାଉ ତୋର ତ କିଏ ପାରିବନି କହି ବୋଲିକିରି କହୁଛୁ ମୋ ଉତ୍ତର ଯଦି କହିପାରୁନୁ ମତେ ଫୁଟୁଥିଲା ପଚାରିଲୁ ମତେ ପଚାରିଲୁ ସାର୍ଟଟା ସମାନ ପିନ୍ଧରେ ସାର୍ଟଟା ଭଲରେ ପିନ୍ଧରେ ମଣିଷ ଯଦି ଆଜ୍ଞା ବୃହସ୍ପତି ମଧ୍ୟ ଉତ୍ତର କହିପାରି ନାହାନ୍ତି ବ୍ରହ୍ମା ନିଜେ ସୃଷ୍ଟିକୁ ସର୍ଜନା କରିଛନ୍ତି ସିଏ ମଧ୍ୟ ଉତ୍ତର ଆଲୋଚନା କରିପାରି ନାହାନ୍ତି ଆଉ କାହା ଉତ୍ତର କିଏ କହିପାରିବ କି ରେ କହିପାରିବୁ ମାମୁଁ କହିବି ବାବାଙ୍କର ଯଦି ଦୟା ହବ ବୋଲେ ଆଗା କହିବ ବାବାଙ୍କ ପାଖକୁ ଯା ମୁଣ୍ଡରେ ଗୋଟା ନଗେଇକିରି ଆଉ ମୂର୍ଖ ପିଲା ବାବା ଆରେ ଉତ୍ତର ନିଶ୍ଚୟ କହିବି ବାବାଙ୍କର ଦୟା ହେଲେ ତ ଉତ୍ତର କହିବି ମାମୁଁ କହ আরে বামন নু হই যে ত্রিপাদ খাই আউ বামন নু হই মুনি ত্রিপাদ খাই নির্জীব হইন জলকু ভুঞ্জই সে নির্জীব হইন জলকু ভুঞ্জই শ্রীহরিଙ୍କୁ লাগিবারু নিজে ক্ষয় যায় চন্দন কাঠ পেড়ি দেবী বুঝাই শুনিবুরে পাগল তু মনকু দেই আজ্ঞা চন্দন পেড়ি গোটি নির্জীব জাণ চন্দন পেড়ি গোটি নির্জীব জাণ আউ চন্দন পেড়ার তিনি পাদ রহিব নিদান চন্দন পেড়ার তিনি পাদ রহিব নিদান তাহার উপরে জল পকাইব তাহার উপরে পানি পকাইব সেফিরে বাবুরে চন্দন ঘরিব ভগবানଙ୍କୁ যে যাইন লাগিব ভগবানଙ୍କୁ যে যাইন লাগিব ভাইয়া মামুঁ চন্দন পেড়ি দেখিছু ହଁ ଚନ୍ଦନ ପେଡି ଯୋଉ ଖଟୁଳି ଖଟୁଳି ଯୋଉ ପୁରୀରେ ବିକା ହଉଛି ସମୁଦ୍ର ତଣ୍ଡାରେ ସେ ଯୋଉ ପଥରଟା ହଁ କେତୁଟା ପାଦ ତାର ତିନିଟା ଖୁରା ରହୁଛି ତିନିଟା ପାଦ ବାମନ ନାହିଁ ନାଇଁ ବାମନ ନାହିଁ କିନ୍ତୁ ତାର ତିନି ପାଦ ଅଛି ହଁ ନିର୍ଜୀବ ହଉନ ଜଳ ଭୁଞ୍ଜଇ ତାର ଜୀବନ ନାହିଁ ନାଇଁ ନିର୍ଜୀବ କିନ୍ତୁ ସେଇଥିରେ ପାଣି ପକା ହଉଛି ହଁ ହଁ ଚନ୍ଦନ ଘୋରା ହଉଛି ହାଁ କହିଛୁ କାଡେ 50 କାଡେ କି ତୁ 10 ଟଙ୍କା ଦେଲୁ କି କଣ ତୁ 10 ଟଙ୍କା ଦେଲୁ କି କଣ ଭାଇ ତମେ ହେଲେ ହସୁଛ କି ହଂସନି ଗାଣା ତୁ 10 ଟଙ୍କା ଦେଲୁ 50 ଦେଲୁ ମୁଁ ତତେ କହିଦେଲି ଦେଇ ପକେଇ ସେଟା ନାଇଁ ରେ ପୁଅ ଆଉ ଯଦି ଦେବି ଯଦି ପଇସା କୁ ନବ ମୁଁ ଚିନି ପଇସା କୁ ଅନ୍ୟ ନ 50 ଟଙ୍କା ଦେବି ହଁ